जोहार। ओलगदन, मजा नन्दन होरमारिन। इन्ना जे रई त्रिकोणमिति नू, तो ओरे नंजका दे, इते मुन्दे ता वीडियो नू एरके तेंगके एकासे लग्गिया। अरा इन्ना ता जे त्रिकोणमिति रई, त्रिकोणमिति नू नाम अख़ा लक्कादत कि ओन्टा त्रिभुज मनी, ई त्रिभुज जे रई, ई त्रिकोणमिति नू जे भी कत्था मनी, आद समकोण त्रिभुज मनी। समकोण त्रिभुज बअना के मतलब मंजा केरा कि ई त्रिभुज नू ओन्टा कोण जे रई, आद 90 डिग्री, 90 डिग्री गे रई। ठीक रई। ई बाकी जमा कोण ती मतलब मल्ला। पहले मुन्द एरना रई कि एका त्रिभुज नू 90 डिग्री कोण रई, तो आद समकोण मंजा केरा। इदी ख़ोख़ा नू चिचका मनो, इयन नाम अख़ा लक्कादत इदिन एन्दरा एन्दरा बअनर। तो इदियन जे नमा गे हन इदी गे मुन्द रई, इदिन बअनर कर्ण। जैसे कि ईद मंजा केरा A, B और C, तो मंजा केरा कर्ण AC। ठीक रई। अरा इदिन एरना थीटा एकसन मनी, किय्या रई कि मइय्याँ रई, C theta रई, माने कि कोण C बराबर, कोण C बराबर थीटा। ठीक रई। तो मनो कालो AB जे रई ईद लंब मनो कालो, इदी AB एन्दरा मनो कालो लंब, तो AB एन्दरा रई लंब रई। ठीक रई। और इद सन BC मनो कालो, BC मनो कालो आधार। ठीक। इय्या नू हुरमी ती आसान सवाल जे बरई, आद एन्दरा रई कि इय्या नू एकअम दिम गही एंड़ झनर गही नाप चिचका रओ। माने कि ई तीन गो भुजा रई, AB भुजा, AC भुजा अरा BC भुजा। इय्या नू दो झनर गही नाप चिचका मनो, एंड़ झनर गही ओन्द एंड़ या ओन्द एंड़ या ओन्द एंड़। इय्या नू एकादे गही मुन्द झनर नू एंड़ झनर गही नाप हने चिचका मनो, अरा मेनोर कि तिसरका जे माप रई, मुन्द माप जे रई, आद नेखा रई। एकासे मान ले कि इदी लंब गही हने नाप चिचका रओर, अरा आधार गही नाप चिचका रओर, आद मेनोर कि कर्ण गही माप एन्दरा मनो। इदिन नमा गे एरना रई। इदिन एकासे ओथरोत इदिन। तो इदिन तेंगका चिचकन हुरमी ती मुन्द जे रई, ई तीनों नू हनी ओन्टा हनी संबंध रई, आद पाइथागोरस प्रमेय के अनुसार से भी कि कर्ण स्क्वायर बराबर लंब का स्क्वायर जोड़ आधार का स्क्वायर, एन्ने लेखा रई। तो इदी कर्ण बराबर फॉर्मूला मनी काली, कर्ण बराबर मंजा केरा अंडर रूट लंब गही स्क्वायर जोड़ आधार गही स्क्वायर, एन्ने लेखा मेन्ना रओ। ठीक। तो इदी गे रेशियो चिचकम, जैसे कि उदाहरण ओन्टा चिचदन। इदिन बुझुरआ गे अख़आ गे कि एकासे एकासे ओथरना रई, तो बाद अरा ओन्टा एन मेन्ता चिचकादन, इदिन एरना मनो एदोत। एरा इय्या नू चिचका रई, ABC ओन्टा त्रिभुज रई, B 90 डिग्री हनी समकोण रई, अरा AB गे माप रई 8 सेंटीमीटर, BC गे माप रई 15 सेंटीमीटर। तो एरा ओन्टा चीज के ABC ती मंजे त्रिभुज मंजा केरा, B कोण 90 डिग्री रई। तो जब भी एन्ने लेखा मेन्ता बरओ, तो हुरमी ती मुन्द एरा कि एकसन 90 डिग्री रई। ठीक रई? 90 डिग्री एका इय्या नू रई, इदिन हुरमी ती मुन्द एरा। तो इय्या नू एरा 90 डिग्री B रई, तो इसन मंजा केरा B, अरा A, अरा C, इदिन एकादे हूँ चिचकला। फिर इदी के बाद चिचका रई कि AB बराबर 8 सेंटीमीटर, BC बराबर 15 सेंटीमीटर। तो इदिन अख़ा लक्का केरा हुरमी ती मुन्द कि 90 डिग्री के मुन्द नू जे एकाद रई, आद मनी काली कर्ण। तो ईद मंजा केरा, B की मुन्दवार मंजा केरा, ईद मंजा केरा कर्ण। ठीक रई? अक्कुन इदिन एरा रई कि थीटा एकसन हूँ मना ओंगी, इसन हूँ मना ओंगी, अरा इसन हूँ मना ओंगी। इदी ती कोनो फर्क मल पड़ा रई। एकादिन इदिन थीटा मना, चाहे इय्या थीटा मना, कोई दिक्कत मल्ला, इय्या नू मला चिचका रई। तो इय्या नू एरोत, तो अगर ईद थीटा मनी काली होले, ईद लंब मनी काली, अरा ईद हन्ने आधार मनी काली। इदिन नाम मनदत कि सीधी C होले, ईद मनो कालो लंब, अरा ईद मनो कालो आधार। तो इदिन रई मान एरा लोहा, लंब अरा आधार गे मान चिचका रई, नेखा मान ओथरना रई AC, मतलब कि कर्ण गे मान ओथरना रई। तो कर्ण गे हन्ने फॉर्मूला एन्दरा रई, कर्ण बराबर रई अंडर रूट लंब स्क्वायर जोड़ आधार स्क्वायर। एन्ने लेखा दिम रई। तो इदिन नाम एरोत एकासे एकासे ननोत नाम। ठीक रई। तो लंब मान ले नाम इदिन मंदत लदत, इदिन थीटा मंदत लदत। ध्यान से इदिन एरा, एरा, एकासे रई, ठीक रई। तो नाम इदी गे लंब गे हने ओथरोत लो, तो लंब गे मनो कालो 8 अठी 64। आ जोड़ 15 गुना 15, 15 गुना 15 एबगा मनो कालो, इद मनो कालो 225। अरा इदिन जोड़ा चिआ, इदिन जोड़ो चिओ 6 5 9 और 6 2 8 और 2, 289। 289 मंजा केरा। फिर इदी गे हनी एबगा हन बरो हनी उत्तरा, तो इदी गे मनो कालो 17 स्क्वायर अंडर रूट, ठीक रई। तो हनी अंडर रूट और हनी स्क्वायर हटरो तो मनो कालो उत्तर 17। तो कर्ण की माप मंजा केरा 17। ठीक रई। इद एन्ने लेखा दी रई, एकाई नू टैन कॉस गे कोनो कत्था मला, एरा तीन भुजा नू दो भुजा गे एकादी हूँ नाप चिचका रओ। चाहे इदी गे चिचका मनो, चाहे इदी गे, चाहे इदी गे, चाहे इदी गे। ते काम बिंग उथरो, ते इदी गे फॉर्मूला नमा लगवाना रई, कर्ण बराबर मनो कालो अंडर रूट लंब स्क्वायर प्लस आधार स्क्वायर। ठीक रई। अगर मान ले कि कर्ण गे चिचका मनो, आधार चिचका मनो, तो हनी लंब गे ओथरना मनो, तो लंब गे मनो कालो अंडर रूट एबगा कर्ण का स्क्वायर घटाओ आधार का स्क्वायर। इदिन ध्यान से के ओन्टा चीज are then, आधार बराबर मनी काली अंडर रूट कर्ण का स्क्वायर घटाओ लंब का स्क्वायर। ठीक रई। अगर लंब गे मान ओथरना रई तो कर्ण नू आधार घटवाना चिअना रई, अगर आधार गे मान ओथरना रई तो कर्ण नू लंब चिचकना रई। इद एन्ने लेखा कत्था मनी, एका बेड़ा नू ई त्रिभुज नू, समकोण त्रिभुज नू एकादे गे एंड़ झनर गे नाप चिचका मनो। तीन ठो भुजा रई, ठीक रई, तीन ठो नू दो ठो गे भुजा गे नाप हमेशा रओ, अरा बओ तीसरा गे नाप चिचकलोर। पहें एकसन एकसन मनी काली कि ओन्टा भुजा गे नाप चिचका रओ, अरा ओन्टा कोण गे नाप। ठीक रई, चाहे इदी गे, चाहे इदी गे। तो ओन्टा कोण अरा ओन्टा भुजा, इदी गे नाप चिचका रओ, होले नाम एकादी गे मान ओथरा ओंगदत। इद मंजा केरा, इदिन एन्ने लेखा कमना दरा एरना रई। लेकिन ती अगवारो तक को नाम। ठीक रई, अक्कुन जे तेंगकन, अन्ने लेखा दिम अक्कुन जोक्की मेन्ता चिआ लक्कादन। इदिन जैसे AB, यानी त्रिभुज AB नू B 90 डिग्री रई, AC बराबर 25 सेंटीमीटर, AB बराबर 24 सेंटीमीटर, तो BC की नाप ओथरना रई। अरा त्रिभुज ABC नू B समकोण रई, अरा AC बराबर 29 सेंटीमीटर, BC बराबर 20 सेंटीमीटर, अरा AB की मान ओथरना दरा तेंगना रई। तो ठीक रई, इदिन कमके दरा आंसर हनी कमेंट नू पिन नना, और ख़ोख़ा नू एरदन, होले फिर बाकी जोक्की इदी ती नाम अगु आरोत दरा एरोत। ठीक रई, आ गूटी होरमारिन दव माख़ा।